हेलो हाय नमस्कार जय जगन्नाथ सांग मैंने आपण मान गोटे नुआ फ्रेश ब्लॉग को मु स्वागत जनाऊँगी। सकाळर नित्यकर्म सरला परे गुन्नू बाहरुची स्कूल चलतु जीवा देखिवा गुन्नू स्कूल पई रेडी हेलानी कि नहीं। गुन्नू स्कूल पई पूरा रेडी आ बापा धरी छंती ता टिफिन खाली पिंटन दादा आसिले से बाहरिबो से आनी जाइतला कालिया घरु नेउटी पइला पूरा तम इदो जाई तळे पइला से जानी जाइतला भात तरकारी बापा बाहर छंती हमर मिल के आनिया को गुन्नू स्कूल गला परे बापा जिबे जेजे जो दादा आसीना आसबे र जेजे आईकर नाती नातुणी मानक प्रति जो भली भल पाइबा आउ सेटा तो गोटे अलग जिनस। फाइनाली अपेक्षार अंत घटिला दादा आसी पहुँची गले आ गुन्नू चलला स्कूल तार स्कूलटा हूँ 8:30 रु 12टा र जेजे बसई दियंतु टिके र देखिया जेजे चेकी पारुछंती कि नाही तेते दे दे बसई दियो एथर दे बोपा है हां टिफिन चंगा है गाड़ी फेर फाइनाली गुन्नू चलला स्कूल सी आसी पहुँचला बेलू 12टा बेलू आमर सबू काम सर तेणु मोर आउ किसी काम बाकी थिला मु आसिकी एठी वर्षा दिन जेहेतु टिके लुगापटा सुखे देकरी जीवा आउ छोट पिला जेहेतु घरे अछंती अधिका जिनस हबो जेहेतु वर्षा दिन आउ लुगापटा न सुखिले आपण माने जानि चंती केमिति आसे गंधाई से गंधटा माने एमिति जे आउ लुगापटा पिंधी हबनी घरे भी पसी हबनी तेणु टिके ताकू न सुखेले असुविधा ड्रेस पत्र सुखे देकरी जीवा आमे रोसई सारी दबा कारण गुन्नू आसला बेलू से भोक लगे ताकू तेणु ता पूर्व सब रेडी हवा दरकार। साधारणतः गाँ गहली हो कि सहर हो सबुठारे फेरीवाला देखा मिलती आ से माने जो जिनस आनी था सूता लुगा बदल रे दे था आ बो भी आमर ताठू बहुत जिनस रखिंट देखिपे केड़े सुंदर सुंदर सब डाला पाचिया आमे आकु सब फेरीवाला पाखु रखीचु बढ़िया बढ़िया रंगर आ एथे माछ धोई पारिबे साग फाग धोई पारिबे आउ जहा रखी पारिबे आ परिया पत्र जहा रखी पारिबे देखंतु केड़े सुंदर सुंदर कलर हैजी मन पूरा मोहिला भलिया आ एगुड़ा सब साड़ी दिया ही रखा हैजी सब माने जो साड़ी गुड़ाक पिंधिबा आ योग्य न हबो से साड़ी ही रखा हैजी आ बो माने आमर जेतिकी रखिले आमे बोधे बिक्री बिक्री करूँ यहीटा मु नहीं जीवी मालकानगिरी आपणकर भी मन होथुव देखिए आपण मैंने जिते आपण घर को सब जाऊे गाँ को सब फेरीवाला हेटू रखिए आ देखिपे केड़े सुंदर सुंदर मनलोभा जिन एगुड़ा सब मालकानगिरी मिलेनी तो सेठिकी भी फेरीवाला जदि भी जाती किंतु एगुड़ाक सब नहीं जाती एगुड़ाक ए मटेरियल सेठी मिलबनी तेणु बोऊ मो पाई भी 2-4टा पठे सेपटे आउ एथरक गला बेले नहीं जीवी 2-4टा एगुड़ाक आम शाढ़ी देकी रखीचु जदि जिनस किनिया को पड़े अलगा मार्केट रु अधिका टंका पड़ीज जदि कहे किंतु शाढ़ी देकी रखीचु जो शाढ़ी गुड़ा अनयूज से गुड़ाक आम फोपाड़ी दवा जिनस किंतु यूजफुल जिनस किणा होची तादरे आपण माने भी आपणक आड़कू जदि ये फेरीवाला सब जाउथिबे आमे तो खाली पाचिया रखीचु आ डब्बा भबा भी टिफिन पानी बोतल भी से माने आणुचंती बाल्टी बाल्टी भी आणुचंती आपण भी चाहिले रखी परिबे। हमर रोसई काम आरंभ हबो आ रोसई रे आज मेनू होउची साग साग गोटे घोरा घोरी साग हबो आ ता पई विभिन्न प्रकार साग बो आणचंती हमर आज साग हबो एटा को साग आपण कमेंट्स माध्यम रे जणैबे देखंतु
ଏଇଟା କୋଉ ଶାଗ କହିଲେ? ଏଇଟା କୋଉ ଶାଗ କହିଲୁ? କେଜାଣି ଏଟା ବାସ୍ନା ଶାଗ। ଏଇଟା କୋଉ ଶାଗ କହିବେ? ଏଇଟା ବି କୋଉ ଶାଗ କହିବେ? ଆମର ଆଜି ଶାଗ ହବ ସାଲାଡ ହବନି। ଘୋରାଘୋରି ଶାଗ ପାଇଁ 8-10 ପ୍ରକାର ଶାଗ ନହେଲେ ହବନି। ଘୋରାଘୋରି ଶାଗ ପାଇଁ ସବୁ ରେଡ଼ି ହେଇକି ଥୁଆ ହେଇଛି, ଖାଲି ଯେତେବେଳେ ଖାଇବୁ ସେତେବେଳେ ଗରମ ଗରମ ଶାଗ ହବ ଆଉ ଖିଆ ହବ। ଆପଣ ଏଇଠି ଦେଖିପାରୁଥିବେ ଏଇଟା ହେଉଛି କ'ଣ ଆପଣ ଭାବୁଛନ୍ତି ଏଇଟା ହେଇଥିବ? ଏଇଟା ହେଉଛି ବେସନ। ଆଜି ଆମର ଗୋଟେ ବେସନରେ ତରକାରୀ ହବ, ଆଉ ସେଥିପାଇଁ ବେସନକୁ ମୁଁ ଶୁଖିଲା ଜନ୍ତୁଛି ପାଣିଟା ଗରମ କରିକି। ତା ଭିତରେ ସବୁ ଫ୍ଲେଭର ଦେବେ, ଯାହା ଯାହା ଲଙ୍କା, ଲୁଣ ଆଉ ଜିରା, ତେଲ। ଆଉ ଯଦି ଆପଣ ପିଆଜ ରସୁଣ ଖାଉଥିବେ ତାହେଲେ ପିଆଜ ରସୁଣ ବଟା ବି, ଅଦା ପିଆଜ ରସୁଣ ବଟା ବି ଦେଇପାରିବେ। ଆଉ ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ଶୁଖିଲା ମୁଁ ଜନ୍ତୁଛି, ଆଉ ଜଣେ ଜଣେ ବି ପାଣିରେ ଗୋଳିକି ତାକୁ ଜନ୍ତନ୍ତି, ସେଇଟା ଟିକେ ନରମ ହୁଏ। ଆଉ ସେଇଟା ଟିକେ ନରମ ହୁଏ କିନ୍ତୁ ଗୋଟେ ଅଲଗା ପ୍ରକାର ଲାଗେ। ଆଉ ଏମିତି ଜନ୍ତିକି ଯଦି କରିବେ, ଆଉ ଜନ୍ତି ସାରିଲା ପରେ ଥାଳିରେ ତେଲ ମାରିକି ତାକୁ ଖାଲି ସ୍ପ୍ରେଡ୍ କରିଦେବା କଥା, ଆଉ ସେଇଟା ଗୋଟେ ଟିକେ ଅଲଗା ପ୍ରକାର ଲାଗେ। ତାକୁ ଥଣ୍ଡା ହେଇସାରିଲା ପରେ ବେସନ ଯାହାକୁ ଜନ୍ତି ଥିବେ, ଥଣ୍ଡା ହେଇସାରିଲା ପରେ ନିଜେ ଯେଉଁ ପସନ୍ଦ ଆପଣଙ୍କର ଯେମିତି ସେପ୍, ସ୍କୋୟାର ହେଉ ଡାଇମଣ୍ଡ ହେଉ ଯେକୌଣସି ସେପ୍ ଆପଣ ଦେଇପାରିବେ। ମୁଁ ଏଠି ମୋତେ ପସନ୍ଦ ହେଉଛି ସ୍କୋୟାର ସାଇଜ୍, ଆଉ ମୁଁ ଏଠି ସ୍କୋୟାର ସାଇଜ୍ର ସେପ୍ ଦେଇଛି ତାକୁ। ଆଉ ତା ପାଇଁ ମସଲା, ଆମର ତ ପିଆଜ ରସୁଣ ଖାଉ, ତେଣୁ ଆମେ ପିଆଜ ରସୁଣ ଅଦା ଲଙ୍କା ଆଉ ଜିରା ୟାକୁ ସବୁ ଗ୍ରାଇଣ୍ଡିଙ୍ଗ ହେବ। ଆଉ ତା ସାଙ୍ଗରେ ଟମାଟୋ ଟିକେ ନ ପଡ଼ିଲେ ଭଲ ଲାଗିବନି। ଯେଉଁମାନେ ପିଆଜ ରସୁଣ ଖାଉନାହାନ୍ତି ସେମାନେ ଅଦା ଜିରା ଲଙ୍କା ସାଙ୍ଗରେ ଧନିଆ ଗୁଣ୍ଡ ବି ଦେଇପାରିବେ, କସୁରୀ ମେଥି ବି ପକାଇ ପାରିବେ। ଆପଣ ଚାହିଁଲେ ଏଠି ବେସନ ଯେଉଁ ଜନ୍ତା ହେଇଛି ତାକୁ ଆପଣ ଡିପ୍ ଫ୍ରାଏ କରିପାରିବେ, ନହେଲେ ତାୱାରେ ବି ଫ୍ରାଏ କରିପାରିବେ, ଖାଲି ଅଳ୍ପ ଟିକେ ତେଲ ଦେଇକି। ଯେଉଁମାନେ ବେଶୀ ତେଲ ଖାଉନାହାନ୍ତି ସେମାନେ ତାୱାରେ ଏମିତି ଟିକେ ଭାଜିଲେ ବି ଚଳିବ, ନହେଲେ ଡିପ୍ ଫ୍ରାଏ କଲେ ତା ସ୍ୱାଦଟା ବି ଅଲଗା। ମୁଁ ଏଠି ଟିକେ ତାୱାରେ ସେକିଛି। ୟା ଭିତରେ ମସଲା ବି ବଟା ହେଇ ରେଡ଼ି। ଦେଖିପାରୁଥିବେ ବେସନ ସ୍କୋୟାର ଗୁଡ଼ାକ ବି କେତେ ସ୍ପଞ୍ଜି ହେଇଛି। ଆଉ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖେଇ ଦେଉଛି କେମିତି ନରମ ହେଇଛି। ତରକାରୀରେ ପଡ଼ିଲେ ବି ଆଉ ତାର ଟିକେ ଆହୁରି ସ୍ୱାଦ ଆସିବ। ଆପଣ ଆକୁ ଡିପ୍ ଫ୍ରାଏ କରିକି ବହୁତ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବି ରଖିପାରିବେ, ସପ୍ତାହେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଫ୍ରିଜରେ। ଆଉ ଗେଷ୍ଟମାନଙ୍କୁ ବି ସର୍ଭ କରିପାରିବେ। ଏଇଟା ଖାଇଲେ ବି ବହୁତ ଟେଷ୍ଟି ଲାଗେ। ଆପଣଙ୍କ ଘରକୁ ଯଦି ଗେଷ୍ଟ ହଠାତ୍ କିଏ ଆସିଲେ, ଆପଣ ରେଡ଼ି ନାହାନ୍ତି, କିଛି ଜଳଖିଆ ଆଣିପାରିଲେନି, ଟିଫିନ୍ରେ ଆଣିପାରିଲେନି, ତେଣୁ ଏଇଟା ଯଦି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଥିବ ଆପଣ ସର୍ଭ କରିପାରିବେ। ତା ଭିତରେ ଆମର ମସଲା କଷା ହେଇକି ତରକାରୀ ପାଇଁ ରେଡ଼ି। ତରକାରୀରେ ଆଳୁ ଭଲସେ ସିଝି ଆସିଲା ପରେ ଯାଇ ବେସନ ଖଣ୍ଡ ଗୁଡ଼ାକ ପକାଇବେ, କାରଣ ବେସନ ସିଝିବାରେ କିଛି ନଥାଏ, ସେ ତ ଫ୍ରାଏ ହେଲା ବେଳେ ସିଝି ଯାଇଥାଏ। ଦେଖନ୍ତୁ କେମିତି ତରକାରୀଟା ହେଇଛି। ୟା ଭିତରେ ଗୁନୁ ଆସି ପହଞ୍ଚିଗଲାଣି ସ୍କୁଲରୁ। ଗୁନୁ ମନ କରିଛି ବମ୍ବେଇ ଲଡ଼ୁ ଖାଇବ, ଆଉ ବାପାଙ୍କଠୁ ପଇସା ନେଇକି ସେ ପୁରା ବମ୍ବେଇ ଲଡ଼ୁ କିଣିବାକୁ ଆଗଭର। ଆଉ ଗୋଟେ ଏଇ ପପକର୍ନ ଦିଅ। ପପକର୍ନ କେଇ ଟଙ୍କା? ନା ତାଙ୍କୁ ପଇସା ଦେ, ନେ ପଇସା ଦେ। ନାଇଁ ନାଇଁ ଜେଜେ ପାଟି କରିବେ। 10 ଟଙ୍କା ଆଣେ। ପିଲାମାନେ ଆଜିକାଲି ପୁରା ସ୍ମାର୍ଟ ହେଇଗଲେଣି। ଆଉ ସେ ଗୁନୁ କହୁଛି ପୁଣି ମୋତେ, ମାମା କଟନ କ୍ୟାଣ୍ଡି ଚାହିଏ। ଆମମାନଙ୍କ ପିଲାବେଳେ ଆମେ ଆକୁ ବମ୍ବେଇ ଲଡ଼ୁ କହୁଥିଲୁ। ନାଇଁ ଖାଉନୁ ତୁ।
टेस्टी हेलो आए नमस्कार जय ଆମେ ଆଜି କଟନ୍ କ୍ୟାଣ୍ଡି ଆଣିଛୁ ତାପରେ टेस्टी ये होती कटन कैंडी आपण मैंने देखुथिले गुनु केमती खुशी होउथला बम्बई लडू खाइकी आउ ता खुशी देखिकी मोर निज पिला दिन कथा मन पड़ुची सेते बेले मो मामू घरे रहउथिली आ मामू घरे जेजे पूरा जेते बेले जहा दरकारे हमको आनिकी दउथिले आ मु तो बेसी गेला आइथिली आ सेते बेले सुनपापुड़ी एमिति जरी रे पैकिंग हेकी आसे नै आ गोटे टीन डब्बा रे से माने आनिकी आस्थले खोला सेठी तैयारी करके दउथिले गाँ गाँ बुलुथिले गोटे गोटे गाँ रे रही से माने भी प्रस्तुत करथिले बम्बई लडूटा आमे जेते इच्छा सेते खाउथिलु सेते बेले सुनपापुड़ी आसुथिला सुनपापुड़ी वाला जदी आसथिला जे ताकू डाकी के आनथिले घर जाए होथिले जेते जिए जहा खाओ किंतु पैसा देकी रखुथिले सेतल तो चुट्टी देकी सुनपापुड़ी रखुथिले किंतु आमर सेठी चुट्टी दियंती नै जेजे आमर पोस्ट मास्टर थिले आ मु बहुत मामू घरे मु बहुत गेला आइतिली जहा हाउ सांग माने सुख दुख भरा जीवन आपण माने खुशी रे रहंतु शांति रे रहंतु आज पई एतिकी आपण मानक संगे देखा हबो आउ गोटे नुआ फ्रेश ब्लॉग रे सेते जाय रहूची जय जगन्नाथ।